त जय जोहार संगवारी हो, सीजी किंग ज्ञानो यूट्यूब चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला हमन बताबो जोहार टीवी ओटीटी प्लेटफॉर्म ऐप हे एक, एला कैसे डाउनलोड करना हे अपन मोबाइल में अउ कैसे एमे अकाउंट बनाना हे। त लगे रहा हमर वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ये ऐप के नाम हे जोहार टीवी ऐप, अउ एकर निर्माता हे रायपुर के राज साहू भैया, जो ये ऐप ला आज 3 सितंबर 2023 के रविवार को रिलीज करे हे जोहार टीवी ऐप। अउ संगवारी हो, ये ऐप के बारे में, ये ऐप ला कैसे डाउनलोड करना हे, कैसे एमे अकाउंट बनाना हे, एकर बारे में मैं आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, लगे रहो हमर वीडियो में आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, सबसे पहली हमन ह अपन मोबाइल के प्ले स्टोर में जाबो ऐप ला डाउनलोड करे बर। त संगवारी हो, मैं अपन आगे हूँ अपन मोबाइल के प्ले स्टोर में अउ सर्च करबो हमन ह जोहार टीवी ऐप। जोहार टीवी ऐप सर्च करबो त ए सामने में दिखत हे जोहार टीवी ऐप। यही ऐप्स हरे संगवारी, यही ला डाउनलोड करना हे। Bumper TV multimedia private limited जो करे हे। अउ संगवारी इंस्टॉल करबो। तो संगवारी हो, हमर मोबाइल में ऐप डाउनलोड हो चुके हे, तो हमन ओपन करबो जोहार टीवी ऐप। संगवारी हो, खुल चुके हे ऐप ह। तो संगवारी हो, सबसे पहले हमन ह ये ऐप में ओपन करबो, त संगवारी साइन अप, नया अकाउंट बनाए लगही, साइन अप करबो। नाम डालबो एमे, जो भी आप मन के नाम होही, हम नाम डालबो, ईमेल आईडी डालबो, पासवर्ड डालबो, कंफर्म पासवर्ड डालबो। अउ संगवारी हो, पॉलिसी, टर्म पॉलिसी में सेलेक्ट करबो, रजिस्टर करबो। तो संगवारी हो, आप मन ला, मैं तो पहले से कर चुके हूँ, त नहीं करूँ, मैं लॉग इन करहूँ। संगवारी, आप मन भी वो करे के बाद में ईमेल आईडी एमे डालहू अउ एमे पासवर्ड डालहू। तो संगवारी हो, अउ यहाँ लॉग ईमेल आईडी डालहू, एमे जो पासवर्ड बनाहू अकाउंट, वो पासवर्ड ला डालहू एमे। संगवारी हो, हमन अपन ईमेल आईडी अउ पासवर्ड डाल चुके हैं। रिमेंबर मी करना है और टर्म पॉलिसी में सेलेक्ट करना है और लॉग इन करना है। तो संगवारी हो, हमन ह जोहार टीवी ऐप म अंदर आगे हन। संगवारी हो, अभी ये पिक्चर मन तो अभी चलत नहीं है, ये ह 7 तारीख के चले के चालू हो जही जोहार छत्तीसगढ़ के।